छत्तीसगढ़ पंचायती राज चुनावी सरगर्मी के प्रक्रिया हर अब गरमाए लागिस ना, जहां पंच, सरपंच अउ अन्य पद के दावेदार प्रत्याशी मन चुनावी मंथन के बाद में अब निर्वाचन क्षेत्र में चुनावी महाकुंभ में नामांकन प्रक्रिया पूर्ण करे बर लामबंद होकर के चुनावी अभ्यर्थी नामांकन भरे के प्रक्रिया में गति ले लीन हवय, जहां आज पंचायत चुनाव नामांकन दाखिल करे बर करबद्ध होकर के अभ्यर्थी मन केंद्र सेंटर में अपन नामांकन दाखिल करे में लगिन हवय। जे कड़ी में आज 17 जनवरी के दिन पंचायती राज अधिनियम के तहत में पुसौर विकास खंड के ग्राम कोड़ातराई अभ्यर्थी केंद्र सेंटर में नामांकन दाखिल करे में ग्राम पंचायत खोखरा के कलावती मखरध्वज पटेल हर पंचायती राज चुनाव मैदान में चौथा बार अपन परचम लहराए बर बड़े तामझाम भीड़ भाड़ के साथ में भारी समर्थन के साथ में कोड़ातराई निर्वाचन केंद्र में दाखिल प्रक्रिया ल पूर्ण करे हवे, जहां भारी संख्या में ग्राम पंचायत खोखरा के ग्रामीण जन, महिला, पुरुष एक बार फिर से सरपंच कलावती मकरध्वज पटेल के ऊपर में भरोसा के मोहर ल लगा करके भरपूर समर्थन ल करत हवय।